अब छत्तीसगढ़ म होही दवाई मन के होम डिलीवरी। मुखिया भूपेश बघेल ट्वीट कर दिहिस जानकारी। एखर बर लोगन ल 14545 नंबर म करना होही कॉल, जेमा जनता ल सीधा घर म मिलही दवाई मन के डिलीवरी। भिलाई म बने प्रदेश के सबले बड़े जू मैत्री बाग म जल्द लाए जाही नवा मेहमान। जंगल सफारी ले नवा वन्य प्राणी ल लाए के होवत हे प्लानिंग। लंबा समय ले इहां वन्य प्राणी के नइ होए रहिस एक्सचेंज। रायपुर के माना स्थित ब्लू वाटर खदान म इतवार संझा तीन युवक के डूबे ले हो गे रहिस मौत, जेमा एसडीआरएफ के टीम ह कड़ा मशक्कत के बाद तीसर युवक मोहम्मद नदीम के भी शव करिस बरामद। बालोद डौंडी थाना क्षेत्र के घोटिया गांव म आकाशीय बिजली के चपेट म आए ले 13 वर्षीय बालक योगेंद्र यादव के होइस मौत। क्रिकेट खेल के घर वापस आत बेरा होइस हादसा। पाछू डेढ़ महीना पहिली भिलाई के मैत्री बाग म एक साथ जन्मे तीन सफेद बाघ मन ल इतवार के पहली बार निकाले गइस बाहिर। मस्ती करत दिखिन तीनों नन्हा सावक। पर्यटक मन बर बनिस विशेष आकर्षण के केंद्र। कांकेर के छोटे बेठिया थाना क्षेत्र के जंगल म जवान अउ नक्सली मन के बीच होइस जबरदस्त मुठभेड़। मुठभेड़ म जवान मन एक महिला नक्सली ल करिन ढेर। डीआरजी अउ बीएसएफ के संयुक्त टीम द्वारा करे गइस कार्रवाई। नारायणपुर के ओरछा विकासखंड म बेसेमेटा गांव के सरपंच अउ उपसरपंच समेत माइंस खोले म मदद करइया के हाथ पैर काटे के संग जान से मारे के दिए हे धमकी। इतवार संझा नक्सली मन बैनर पोस्टर चस्पा कर इलाका म फैलाई सनसनी। बिलासपुर तोरवा थाना क्षेत्र के शासकीय स्कूल के शिक्षिका ले होटल संचालक ह करिस दुष्कर्म। आरोपी ह शादी के झांसा देके 3 साल ले करिस दुष्कर्म। पीड़िता के गर्भवती होए म शादी ले करिस इनकार। आरोपी नीरज तिवारी ल करे गिस गिरफ्तार। रायगढ़ म डीजे बजाए के विवाद म एक युवक ह दूसर युवक के पेट म मारिस चाकू, जेखर चलत पेट म ही धंस गइस चाकू। परिजन जिला अस्पताल के जूनियर डॉक्टर ले इलाज बर बार-बार लगात रहिन गुहार, लेकिन युवक के उपचार करे ले करिन मना।